Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These slokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Dashakam 78, Sloka 4. For a long time, the girl was holding the love for you deeply because of the painful feeling of love. So, she immediately instructed a Brahmin, a wise priest, to go and tell you about her trouble, that fulfillment of her desire to be with you was about to be ruined. ஸ்லோகம் 4. அந்த பெண் நீண்ட காலமாக உன்மீதான அன்பை ஆழமாக மனதில் போற்றி வந்தாள். அந்த அன்பின் வேதனையான உணர்வுகளால் கஷ்டப்பட்டு கொண்டிருந்தாள். உன்னுடன் இருக்க வேண்டும் என்ற அவளுடைய ஆசை நிறைவேறாமல் போகும் நிலை இருந்தது. அதனால் அவள் உடனடியாக ஒரு புத்திசாலியான புரோகிதரான பிராமணரை அனுப்பி தன்னுடைய வேதனைகளை ഉനക്ക് തെരിവിക്കச் ചൊന്നാൾ. 4. പ്രണയത്തിന്റെ വേദനാജനകമായ വികാരങ്ങൾ കാരണം വളരെ കാലമായി ആ പെൺകുട്ടി നിന്നോടുള്ള സ്നേഹം ആഴത്തിൽ സൂക്ഷിച്ചിരുന്നു. അതിനാൽ അവൾ ഉടൻ തന്നെ ഒരു ബ്രാഹ്മണനോട്, ഒരു ജ്ഞാനിയായ പുരോഹിതനോട് തന്റെ വിഷമത്തെക്കുറിച്ച് നിന്നോട് പറയാൻ നിർദ്ദേശിച്ചു. നിന്നോടൊപ്പം ആയിരിക്കാനുള്ള അവളുടെ ആഗ്രഹത്തിന്റെ പൂർത്തീകരണം തകരാൻ പോകുകയായിരുന്നു. ശ്രീമൻ നാരായണീയം Dashakam 78, Sloka 4. Chiradhrita pranaya tvayi balika. Chiradhrita pranaya tvayi balika. Chiradhrita pranaya tvayi balika. Sapadi kankshita bhanga samakula. Sapadi kankshita bhanga samakula. Sapadi kankshita bhanga samakula. चिरधृत प्रणया त्वयि बालिका सपदि कांक्षित भंग समाकुला. चिरधृत प्रणया त्वयि बालिका सपदि कांक्षित भंग समाकुला. चिरधृत प्रणया त्वयि बालिका सपदि कांक्षित भंग समाकुला. तव निवेदयितुं द्विजम् आदिशत्. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. स्वकदनं कदन अङ्ग विनिर्मितं. स्वकदनं कदन अङ्ग विनिर्मितं. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. चिरधृत प्रणया त्वयि बालिका सपदि कांक्षित भंग समाकुला. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. चिरधृत प्रणया त्वयि बालिका सपदि कांक्षित भंग समाकुला. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. चिरधृत प्रणया त्वयि बालिका सपदि कांक्षित भंग समाकुला. तव निवेदयितुं द्विजमादिशत्. स्वकदनं कदनङ्ग विनिर्मितं. चिरधृत प्रणया त्वयि बालिका सपदि कांक्षित भंग समाकुला. तव निवेदयितुं द्विजमादिशत्.
स्वकदनं कदनङ्गविनिर्मितम् चिरधृतप्रणया त्वयि बालिका सपदि काङ्क्षितभङ्गसमाकुला तव निवेदयितुं द्विजमादिशत् स्वकदनं कदनङ्गविनिर्मितम् चिरधृतप्रणया त्वयि बालिका सपदि काङ्क्षितभङ्गसमाकुला तव निवेदयितुं द्विजमादिशत् स्वकदनं कदनङ्गविनिर्मितम्